दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के मोला छोड़ दे। दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के मोला छोड़ दे। ये मैं पहुंच गया डौंडी लोहारा का बस स्टैंड। अब बस के बजे, मोला पताच नहीं हे। एक काम करथों, भैया से पूछथों। ओ भैया। क्या है जी? ए, 2 बजे के बस कितने बजे आएगा? भाई साहब, 2 बजे के बस 2 ही बजे आही गा। हाँ, ते बने हस भाई, ते बने हस, माँ कसम। त सुन न दोस्त। हाँ, बोल ना। 2 बजे अभी थोड़ा सा टाइम हे, तीर तार में भट्ठी हे का भट्ठी? हवे ना यार, डौंडी लोहारा में है ना। कतिक दूरिहा पड़ही? है 4-5 किलोमीटर। तोर गाड़ी ल दे न भाई। मोरो बलावे तइसे यार। देखे साले चोरहा गोल्लर असन दिखत हे। एक दिन पी के वह तरिया कर सुते रहा, कुकुर चाटत रहा, हौस नहीं रहा, मोरो बलावे का। ले जा, ले जा। तोरे बला हूँ जी। ले जा। हाँ, चल ठीक है। जाना जाना हे ना, अउ लोहारा के दारू भट्टी, जाना जाना हे ना, जाना जाना हे ना, लोहारा के दारू भट्टी, जाना जाना हे ना, ये मैं पहुंच गया लोहारा का दारू भट्टी। लेता हूँ एक गोवा का और पी खा के लोहारा बस स्टैंड के बीच रोड में सूतता हूँ। जिस दिन तेरी मेरी बातें नहीं होती, जिस दिन तेरी मेरी बातें नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल तेरे बिना। चलो यार, मैं तो थाना में रिपोर्ट लिखा रहे हूँ, अब मोला जाना है घर। और डौंडी लोहारा के बस स्टैंड में भी पहुँच गए, लेकिन हाँ, बस के बजे मोला खुद पता नहीं है। ओकर से अच्छा ये बैठे हे भैया, ओकर से पूछ लेथों। ये भैया। हाँ जी भाई, बोलो जी। अरे, ये डौंडी लोहारा से बस झिटिया जाए बर के बजे है भैया? 2 बजे है भैया, बस 2 बजे। 2 बजे? अभी मोर मोबाइल के टाइम ला देखथों ते 1:30 बजे है। आधा घंटा मोर पास में समय है, यही आधा घंटा में चाय नाश्ता कर लूँ, ओकर बाद बस आही, बस में बैठ के घर चले जाओ। सावन आया बादल छाए, सावन आया बादल छाए, बुलबुल चाहिए फूल खिले, आने वाले सब आए, आने वाले सब आए, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे। चलो दोस्तों, मैं तो डौंडी लोहारा बस स्टैंड में आ गई। अब जाऊँ तो जाऊँ कैसे? चलो भैया के पास कॉल करके देखती हूँ। हेलो, हाँ भैया, मुझे लेने के लिए किसे भेजे हो? और सिक्योरिटी आ रहा है? ओके भैया, बाय। माँ कसम दाई हो, मैं तुंहर झिटिया में एकर असन पुचपुचही टूरी नी देखे रहूं। वह खाल्हे डहन ला दियार खा दियार। अब सिक्योरिटी जाने तक क्या करूं? चलो इधर उधर जाके देख लेती हूँ, कोई दिख जाए तो। अरे, इधर तो कोई दिखाई नहीं दे रहा है। एकर आँखी फूट गे होही, अतिक झन बैठे ते एको झन नी दिखत हे कथे। अरे यार, बस आथे वैसे लगथे। चल बस खड़े होही, बस में बैठूं, घर चले जाऊं। चलो, उधर जाके देखती हूँ, कोई दिख जाए तो। हे, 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 ला, ला, ला। हो, हो, हो। मैं तो कभी किसी लड़के से बात ही नहीं की हूँ, करूँ तो करूँ कैसे? लेकिन बात करके तो देखना ही पड़ेगा। चलो, आवाज लगा के देखती हूँ। ओ एलिमिस्टर, सुनते हो? हाँ, ये लड़की मेरे को आवाज लगा रहा है। Oh, what is this sing a song? Idiot! अरे, ये तो सुन ही नहीं रहा है। चलो, एक बार और आवाज लगा के देखती हूँ। ओ एलिमिस्टर, सुनते हो? मोला तो ये टूरा रोगहा भैरा हे तइसे लगथे। एला तो वह जवान टूरी इशारा करत तिहा नी सुनत हे। भगवान कसम, मोला एसने कोई डोकरी ढाकरी इशारा नी करे कथों। अरे, ये तो सुन ही नहीं रहा है। चलो, इसको ना पास में जाके आवाज लगाती हूँ। ओ एलिमिस्टर, सुनते हो? Oh my God! माँ कसम यार, ए टूरी हा, ए टूरा के एहे कान ला कोचकिस नी, ए टूरा पुक ले करथे। अरे यार, मैं बस स्टैंड में बस के इंतजार करत हूँ, अब ये लड़की आके मोला इशारा करत हे, लेकिन मोला ये लड़की से कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है अपन घर। ओ मिस्टर, सुनते हो? ए, मोला आवाज लगाथस? हाँ। ऐसी का बात हे? टाइम कितना हुआ है? वाह यार, ये लड़की के हाथ में घड़ी है और टाइम मोर से पूछत हे। सुनत हस? हाँ। तोर हाथ में घड़ी है, तोर घड़ी से टाइम देख सकथस? अरे, ते बता दे न जी, ओकर कांटा छ टूट गे हे त का करही बपरी हा? आप ही बता दो ना तो। अरे, चल, अतना जिद करत हे, एला टाइम बता देथों। अभी मोर मोबाइल के टाइम ला देखथों ना, हाँ। तो 2 बजे बा 5 मिनट बाकी है। अच्छा, वैसे आप कहाँ के रहने वाले हो? वाह यार, मोर गांव के नाम जानना चाहत हे। चल ठीक है, एला मोर गांव के नाम भी बता देथों। ते मोर गांव के नाम पूछे? हाँ। मैं तो झिटिया रथों, झिटिया। ओ, मैं तो वो कथों गा। और आपका नाम क्या है? वाह यार, पहली टाइम पूछिस, ओकर बाद गांव के नाम, अब मोर नाम ला जानना चाहत हे। चल ठीक है, ये लड़की ला मोर नाम भी बता देथों। मोर नाम तो प्रेम है, प्रेम। कितना सुंदर नाम है, प्रेम। वाओ, कितना बेकार नाम है, प्रेम। अरे यार, ये लड़की तो मोर पता पूरा पूछ ली, लेकिन ये लड़की कौन गांव रथे और काकर घर के हरे, महू ला पूछना जरूरी है। सुनत हस? हाँ। तोर का नाम है? मेरा नाम? हाँ। मेरा नाम तो सुमन है जी, सुमन। ओ, ए रोगहा चंदवा के नाम प्रेम। अउ ए कपड़ा म ठिकाना नहीं है, तेकर नाम सुमन। त अतिक जान के मैं इकर आघू पाछू म घूमत हों, त मोर नाम का पानी डुमन, पानी डुमन। इतना अच्छा नाम, प्यारा सा नाम है यार, सुंदर सा नाम है सुमन। ये सुमन। हाँ प्रेम। कौन गाँव रथस? मैं तो झिटिया की रहने वाली हूँ। ओ, एमन ला चिन्हथों दाई ददा हो, ए टूरा घलो झिटिया के, अउ ए टूरी घलो झिटिया के, त मैं कोन गाँव के यार? हाँ, मैं फरत बोड़ कहूँ, फरत फोड़ का। सुमन। हाँ। ते झिटिया रथों कथस? हाँ जी। महू झिटिया के हरों, एकर मतलब हम दोनों एके गांव के हरन। हाँ। लेकिन आज तक मैं तोला मोर गांव में देखबे नहीं करेंव, ते काकर घर के हरस? मैं ठाकुर शमशेर सिंह की इकलौती बहन सुमन हूँ जी, सुमन। ओहो! हे प्रभु हरि नाम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? वाह यार, आज मैं ठाकुर शमशेर सिंह से बदला ले बर निकले हूँ और ओकर बहन मोर से बात करत हे, लेकिन ये सुमन से मोला कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है अपन घर। अरे, मैं जब से प्रेम को देखी ना, तब से कुछ कुछ होने लगा है। ए ते, अब टेंगे, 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 टेंगे। लेकिन कहूँ तो कहूँ कैसे? इसी को तो कहते हैं, अजी गाय खड़ी आकाश में पत्थर कैसे मारूं? अजी गाय खड़ी आकाश में पत्थर कैसे मारूं? और इस प्रेम को प्रपोज कैसे मारूं? ए, जे रस्ता में रेंगथों टूरी, ओ रस्ता के पथरा हट जथे। जे रस्ता में रेंगथों टूरी, ओ रस्ता के पथरा हट जथे। तोर सन तो एक झन टूरा नी पटत वो, हमर सन तो डोकरी ढाकरी मन पट जथे। लेकिन बोल के तो देखना ही पड़ेगा। सुनते हो प्रेम? का होगे? एक बात बोलूं, बुरा तो नहीं मानोगे ना? ऐसे का बात है सुमन? मैं जब से तुमको देखी ना, हाँ। तब से तुमसे प्यार हो गया। तुंहर गांव टूरी अउ तुंहर गांव टूरा। डौंडी लोहारा बस स्टैंड में कइसे कइसे करत हे। सुमन, ते मोर से प्यार करथों कथस, हाँ। लेकिन मैं तोर से प्यार नहीं कर सकूं यार। क्यों प्रेम? सुमन, मैं तोला बार-बार बोलत हंव सुमन कि मैं तोर से प्यार नहीं करों सुमन, नहीं करों। सुनते हो प्रेम? मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है। मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है। अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अलग न करूं, तुझी से मैं प्यार करूं। मैं दुनिया से अपना करूं, तुझी से मैं प्यार करूं। अरे कहाँ रे फगनी? तेरे कहाँ फगनी? हैं? मेरे को छोड़ के उधर दूसरा डौका देखता है बे? हैं? न एकर ड्रेस में ठिकाना, न एकर चुंदी में ठिकाना, न एकर थोथना में ठिकाना। फिर भी मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ रे फगनी, लेकिन मैं तेरे शकल सूरत से प्यार नहीं करता रे। मैं तो खाली तेरी एक ही चीज से प्यार करता हूँ रे फगनी, वो भी ये तेरे काली माई जैसे थोथना पे रे। सुमन, हाँ। ते मोर से प्यार करथों कथस, लेकिन मैं तोर से प्यार नहीं कर सकूं यार। काबर ते एक बड़े घर के लड़की हरस और मैं एक गरीब घर के लड़का हूँ। ये शोभा नहीं दे सुमन, शोभा नहीं दे। क्या मैं सुंदर नहीं हूँ प्रेम? का होगे? क्या मैं सुंदर नहीं हूँ? नहीं सुमन, वो बात नहीं है सुमन, लेकिन मैं तोर से प्यार नहीं कर सकूं सुमन। सुनते हो प्रेम? का होगे? अगर तुम मुझसे प्यार नहीं करोगे ना प्रेम, हाँ। तो मैं तुम्हारे नाम लेके जहर पी के मर जाऊंगी। अरे यार, अगर मैं सुमन से प्यार नहीं करत हूँ, आज मोर नाम लेके जहर खा के अपन जान दे बर तैयार है। लेकिन यही मौका है मोर पास में, काबर ये मौका मोला दोबारा नहीं मिले यार। काबर एकर भैया मोर पिताजी के हत्या करे और मैं ओकर से बदला लेना चाहत। ये मौका मोला दोबारा नहीं मिला, ये मौका ला मैं गंवाना नहीं चाहूँ। यही मौका है मोर पास। अगर मैं सुमन ला अपन झूठा प्यार के माया जाल में फंसा के ओकर बाद में एकर भैया से मैं आराम से बदला ले सकत हूँ। ए, रोगहा ढोंगिया चांदवा। ए टुरी, ए टुरा के बात में बिल्कुल मत आना, दोबला है रोगहा। ए, सुमन ला मोर नजदीक बुला लेथों और प्यार के इजहार कर लेथों। सुमन, आजा यार, आजा सुमन, I love you Suman, I love you. I love you too, Prem. I love you Phagni, I love you. सुमन, हाँ। जब से मैं तोला देखे हूँ ना, हाँ जी। महूँ ला तोर से प्यार हो गए है यार। सच में? हाँ, सुनत हस? हाँ। ये तोर खूबसूरत चेहरा ला देख के ना एकदम दीवाना बन गए हूँ रे पगली। अच्छा। हाँ, सुमन। हाँ। दिल एक मंदिर है, दिल एक मंदिर है, तुम उनकी मूरत हो। दिल एक मंदिर है, तुम उनकी मूरत हो। माँ कसम सुमन, तुम बहुत खूबसूरत हो। अरे, राजश्री मत खाओ, राधा सौंफ खाओ। राजश्री मत खाओ, राधा सौंफ खाओ। एकर काबर मरत थोरे रोगही रोगहा हो, वो तरिया डहन नी जाओ। हाँ। अजी फूल तो नेक हे मगर गुलाब जैसे नहीं। ऐसे? अजी फूल तो नेक हे मगर गुलाब जैसे नहीं। हाँ। लड़के तो नेक हे मगर, अजी लड़के तो नेक हे मगर आप जैसे नहीं। अरे, गुलाब के फूल से सुगंध लिया करो, गुलाब के फूल से सुगंध लिया करो, अउ इकर जैसे प्यार करइया टंगिया में धर के पूछ दिया करो। सुमन, हाँ। सच्ची यार, मैं तोर मया में ना एकदम मोहा गे हों रे पगली। सच में? हाँ, सुनत हस? हाँ। तोरे मया अउ तोर साया। तोरे मया पिरीति ह रानी बड़ा जोर हो। तोरे मया पिरीति ह रानी बड़ा जोर हो। गाँव सहर अउ गली खोर मा, गाँव सहर अउ गली खोर मा शोर हो गे हो। तोरे मया, तोरे मया पिरीति ह रानी बड़ा जोर हो। तोरे मया पिरीति ह रानी बड़ा जोर हो। ओतिक जान कोन टूरा ल देखत रहे? ओ, चल न तरिया डहन मंजन देबे कहा। अब कइसे हो? त अपन के डौका रे कबे? ओ, अब कइसे हो? गोदरेज ला लगा लगा के चुंदी ल करियाथस। अउ तोर सन बिहाव करहूं कथों, ते काबर ढेरियाथस? सुमन, हाँ? तोर मया अउ मोर मया ना, ये गांव शहर अउ गली खोर में शोर हो गे हे यार। हाँ। तोर मया पीरित ह रानी बड़ा जोर, तोर मया पीरित ह रानी बड़ा जोर। सामने में आओ ना, प्लीज। ओ, हाँ, हाँ। हमला पाछू डहन बने लगथे। क्यों, सामने में आने क्या दिक्कत है? ओ, सामने डहन ठंडा लगथे, पाछू डहन बन गरमाथे। प्लीज आओ ना। ओ, हाँ, ए मोर कुल्फी रानी चोकोबार, अउ मया करथों रानी तोला डोली खा, अउ ला ला ला, अउ लु लु लु। सामने में आओ ना। देखा दे तोर थोथना ला, अउ तोर दाई के लागे नजरिया वो, अउ निरी निरी नी, अउ चल देखाबे वो। इडियट! प्रिंस! लक्ष्मण। अरे, धर ले रस्सी बाल्टी, ताजी, धर ले रस्सी बाल्टी अउ कुआं के पानी ल डूब। अतिक जान के प्यार करत हस बेटा, एकाध घांव चूम। मोर एक तमन्ना रहिस यार। क्या तमन्ना? जब से ते मिले ना, तब से मोर दिल के तमन्ना पूरा हो गे रे पगली। हाँ। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। तोला देख के मन मोर मोहना, तोला देख के मन मोर मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे।